जहिया से गेलही तू दोसर छौड़ा भीरा चाटै छही जल जीरा खाइ छही सलाद में टमाटर दे के खीरा चाटै छही जल जीरा जहिया से गेलही तू दोसर छौड़ा भीरा चाटै छही जल जीरा लप लप चाटै हो। गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो भवानीपुर। दाग लागल छो दाँत के गलिया में कौन छौड़ावा के फंस गेले जलिया में कौन फंसा के कसा लिया गे दाग लागल छो दाँत के गलिया में कौन छौड़ावा के फंस गेले जलिया में बढ़िया से कोइलक क्यों जीगे कौशल देखिया के लूज गे कोइला शरीर भेलो पहले जहिया से गेलही तू दोसर छौड़ा भीरा चाटै छही जल जीरा खाइ छही सलाद में टमाटर दे के खीरा चाटै छही जल जीरा जहिया से गेलही तू दोसर छौड़ा भीरा चाटै छही जल जीरा। गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो भवानीपुर। खेल देखो रहो अनिस कलम गे झूठे लै छही गौरवा के नाम गे खामखा फंसा रही हो गे खेल देखो रहो अनिस कलम गे झूठे लै छही गौरवा के नाम गे ऐसन लागल चोट गे हो बिन फेरो करट गे राजस छोटुआ के जहिया से गेलही तू दोसर छौड़ा भीरा चाटै छही जल जीरा खाइ छही सलाद में टमाटर दे के खीरा चाटै छही जल जीरा जहिया से गेलही तू दोसर छौड़ा भीरा चाटै छही जल जीरा चाटो लेकिन सब में बाटो। मिक्स बाय अजय स्टार।